पाणी लेण भी बहुते दूर आणा पड़ै है। के करां, भरती भी कोनी है तो पूरी एकदम तो मेरे पे तो 2 घंटे खराब हो जा रोज मेरे भी इस पाणी का चक्कर में। के करूं, इसके बिना सरता भी कोनी। के हो गया? मन्नै तो तेरे तै कितनी बार कह राखी सै, अरे कैंपर टिकवा दूंगा, कैंपर टिकवा दूंगा। भागवान, तै भी बंटन ले है, उरै पुग जा है। अरे पाणी की बात कोना, टिकवा तो थम कैंपर भी द्योगे, फिर कैंपर का भांदा तो कोना पाणी, ना तो माँ नै भाता अर ना मन्नै भांदा। पाणी इस कुएं का भावै है, आदत या पड़ रही है, नू बताओ। भागवान, जिस तरह तन्नै इस कुएं की पाणी की आदत पड़ रही है, उस तरह हमनै तेरी रोटियां की आदत भी पड़ रही है। एक बात बता, भूख लाग गई सै, हैं? रोटी बनाओगी, जिद रोटी खावांगे ना। तू उरै आ रही थी, पैदल पैदल आई है, पैदल पैदल जागी, 1 घंटा लाग जाए कम तै कम। तो लाग जाए तो के हो गया, इसा पाणी पीण में स्वाद भी आवै है। अर रोटियां की कहो, बस प्रिया थी ना घर नै थारी भाभी, उसने कोन बणाई रोटी? ना तो घर नै प्रिया थी, ना रोटी थी। इब तै नू बता, इब घर नै रोटी की बाट देखां कि तेरी बाट देखां हम? कोई बात कोनी, वा ना थी, मैं तो हूँ ना। चालो, इब आधा घंटा उरै खराब कर दिया, बंटा ठुआ दो मन्नै, अर फिर चालो, मैं बनाऊंगी रोटी। बंटे नै तो मैं ले चालूंगा, तै चाल पड़, ठीक सै? ना, मैं ले जाऊंगी, कोनी। भाई, चाले हो गए, करड़ा काम तेरा भी। ले, आ तळै इसके। अर रोज रोज ना आया कर, मैं ले आया करूँ कैंपर भर के न भर। पर या बंटा जरूर लेके आया करूंगी मैं, चाहे थम एक कैंपर ले आओ, चाहे दो ले आओ। मतलब तेरा आना जरूरी सै उरै। हाँ। तेरे भी आण की आदत सी पड़ रही थी ना। चुन्नी ना डट रही। सुनीता। हाँ माँ। ए, तू खड़ी हो एक बारी। क्या तै, के हो गया? तू खड़ी हो। माँ, कोई बात भी होगी। ए, उरै ना जा, देखिए, न्यूना पाणी, न्यूना पाणी, अर जे तेरा पैर डिग गया, तो खुरपी सी खो दूंगी मैं तो। माँ, कोना पड़ूं मैं, रोज का काम है, रोज कपड़े धो के लेके जाऊं हूँ, आज कोई सी नई थोड़ी ना आई हूँ। बेटी, मैं भी रोज नाट जा तनै, नलका घरां, सप्लाई का पाणी आवै घरां, साबण सर्फ सारी चीज घरां, तासले बाल्टी सारी चीज घरां, फेर भी तू आड़ै जोहड़ पै आवै, क्यां खातर आवै, न्यू बता, जब सारी सुविधा घरां रही। माँ, मन्नै भी बेरा है कि सारी सुविधा है, पर देखिए, आड़ै खुला पाणी है, कितना ही पाणी खिंडाओ, चाहे सुथरे लत्ते धो जा हाँ, अर आड़ै देखिए, धो धो के सारे सुखा दिए, ये धोऊंगी ना, इतणे बस सूख जाएंगे। पर छोरा रोज कलेश करै मन्नै, न्यू कहै रोज की रोज ओड़ै जोहड़ पै चली जा है लत्ते धोण नै, सुन्ना सपाट पड़्या चौगरदे, अर मैं रोज न्यू बातें में टाल द्यूं सूं। कोई बात ना बेटा, आज आज गई सै। ए माँ, लत्ते धोण का बहाना है ना, घूम तो जाऊं हूँ, नहीं तो घर नै बैठी बैठी बोर हो जाऊं हूँ, सारा काम घर नै ही करूं हूँ, बाहर तो लिकड़ती कोन्या। इब प्रिया जीजी नै लगा लो ना, वा भी तो जावै बाहर, खेत में भी जावै है, घेर में भी जावै है, बाहर का काम भी करै है। बेटी, उसका खेत का काम सै, जब जावै, ना वा के जाके राजी सै, अर कौन उसनै न्यू कहवै, ना काम होता कि तू चली जा। तो माँ, तो वह जमींदार हैं, तो इसका मतलब आपां जमींदार कोनी, तो घर भीतर ही रहवांगे के? बेटी, वा तेरी नणंद सै, उनके सासरे में उनके रूल चालेंगे अर तेरे सासरे में तेरे घरआळ्यां के रूल चालेंगे। मैं न्यू कहूँ सूं, तू रोज ना आया कर उरै जोहड़ पै लत्ते धोण नै। ए माँ, इसी कोई बात कोनी, अगर ये बात करनी थी ना तो घर नै कर लेते, खामखा देखिए टाइम खराब कर दे, इतनी देर में तो लत्ते धो के सुखा दूं। तू मानै कोनी नै, ठीक सै फिर तो रोज ये तो धो ल्यूं, आगी जब। हाँ तो एक बुरशट या रह रही है बस, पाणी में कहीं काढणी है या। धो ले, मैं आड़ै बैठी हूँ, अर तू रोज आ जाया कर, मैं भी तेरे गेल आ जाया करूँ लत्ते धोण नै। सही है माँ, मेरे गैल आ जाओगे तो घूम जाओगे, पैर खुल जाएंगे, नहीं तो जुड़ जाएंगे ये बुढ़ापा में। हाँ, मेरे गोडे तोड़ दे तू बुढ़ापा में, तू तो मानै कोनी, पतली सै। जमा शिखर धूप होगी, वे भी रोटियां की बाट देखते होंगे। घणी ए वार होगी आज तो। के करूं, एकली के जी नै सारा काम हो जाए, के के संभालूं। सुणो के? आगी के तू? आगी। मन्नै तो बाट देख के होक्का भी भर लिया था। कितनी वार कर दी आज? इब इस होक्के नै तो छोड़ दो, रोटियां का टेम हो रहा, रोटी खा लो। के करती, वा आरजू पाणी नै चली गई थी, अर फिर थमनै उसका बेरा है, काम तै बचती आई ए कोन्या, उड़ै खड़ी रही होगी, जब म्हारे बणा के ल्याई हूँ। कोई बात ना, माँ तै दे आई थी रोटी? माँ तै दे के ना आई, पर बणा आई थी रोटी। माँ नू बोली, "भूख कोनी मन्नै।" पहले घाल के माँ तै दे दे है। जब माँ नै भूख ए ना थी, तो फिर के उड़ै बाट में बैठी रहूं? अर फिर रोटियां का टेम हो रहा था, थम भी तो आड़ै काम लाग रहे हो। के बात होगी जब माँ जरूरी है? ओहो, दाल बणा के ल्या रही आज। चल कोई बात ना, न्यू बता। बता राखी है, किमे ना बताऊं मैं, रोटियां पे ध्यान दो। अर देखियो, क्यूकर पसीना में पसीना हो रहे हो। बस न्यू जमींदारी में न्यू चले जाया करै। अच्छा सुनो, मन्नै थारे तै बात भी करनी थी। फिर घरां जाए पछे तो इसी बात हो, थमने बेरा है। पहले रोटी खा लूं, पहले तेरी बात सुनूं। रोटी खांदे खांदे सुन ल्यो, कोई मरे की खबर कोन सुनाऊं मैं, घर बीध की ये बात करनी है। सुना तो। मैं नू कहूँ थी, हालांकि पूछूं थी, पहले तो नू बताओ, इब की बार फसल के रुपये आवेंगे, वे भी माँ आधे आधे बांटेगी के? आई बार माँ आधे आधे बांटती आई है, इब की बार के कुछ नया करेगी? अर तू क्यों बूझे है? आई बार की बात अलग थी, पर इब का बात और किमे है। इब सारांश भी स्कूल में जाण लाग गया, कितना खर्चा लाग गया उसका बेरा है ना थमने। और फिर एक बात बताओ, नू भी कोन्या कि वे कमाते कोन्या, अपणे तै दुगना कमावे हैं। उनकी तनख्वाह में तै, उनके रुपया में तै 1 रुपया भी मिले है आपी ने, या घर में लगावे हैं वे? कोई बात ना, घर में और भी खर्चे बतेरे हो जा हैं, और उनकी करनी उनके आगे। सारे खर्चे थारी गोज तै जाण लाग रहे, बिजली का बिल थम द्यो, राशन पानी का थम द्यो, सारे तो देण लाग रहे, और के खर्चे होंगे? अरे कोई बात ना, म्हारा जो फर्ज है हम निभाण लाग रहे हैं। के बात, माँ का कोई फर्ज कोन्या? और फिर एक बात बताओ, दोनों धणी बीर वे कदे खेत का मुंह माथा भी कोन देखे हैं? उरे खुड्डा में माटी में माटी थाम होए रहो हो, गैल मैं भाजूं दोनों टेम, कदे टिप्पण लेके, कदे किम्मे, कदे किम्मे। अरे तने बेरा ना भाई दीपक का, वो ड्यूटी का काम है, उसने करण दे अपनी नौकरी। ड्यूटी का काम है तो माँ ने या चीज तो नहीं करनी चाहिए। और फिर एक बात बताओ, खेतां में तै नाज जा घर ने, उसके आपी रुपये थोड़ी ल्यां हां, वो तो सारा कुणबा खावे है। या और बता दो। न्यू चले जाया करे बसते घरां में, तू घणी भड़क ना लिया कर। भड़क भी कोनी किया। माँ जो करे है ना, वो ठीक करे है। पर यो तो माँ कितना ठीक ना करती, जबकि उनका तो बालक कोन्या। माँ ने नू कहनी चाहिए दोनों लोग लुगाइयां तै, अक भाई किमे सहारा इसका लगाया करो। कदे भी दीपक थारे तै ये बात पूछे है, अक भाई छोरा स्कूल में जाण लाग गया भाई, दो दो बालक हो गए, के खर्चा है, ले हम फीस द्यां, किताबां की द्यां, स्कूल की ड्रेस के द्यां, कदे आज तक होई है ये बात? के चाहो तू? चाहती कुछ कोन्या, मैं नू चाहूँ बस अपनी कमाई अपने काबू में रहे, ताकि आगे अपने बालकां का भविष्य बना रहे। ये खेती बाड़ी इनका कोई भरोसा कोन्या, ये कद तक की है, कद तक की ना। जो कुछ होगा ठीक का होगा। जा खड़ी हो जा, टिप्पण ने झुपड़ी में धर दे, अरे पेंडे में दे गिलास पानी लिया। मतलब मेरी बातां पर कती गौर नहीं थारा। कर ली मन्ने गौर, और जो तू कहना चाहो मैं समझ भी गया, पर अपना चारा कोन चाले किमे, सब किमे माँ के हाथ में है, और माँ जुकर चाहवैगी न्यू होण लाग रहा, अर न्यू होगा। मेरी हिम्मत कोनी माँ के स्यामी होने की, सीधी बात है। तो सारे रुपये ले जाके माँ के हाथ में धर दिया करो, आधे आधे करण के भी के तरीके हैं। काल ने किमे अड़ी बीड़ी में कह तो द्यांगे, अक सारी कमाई तेरे धोरै आया करती माँ, दे ही माँ ने। अड़ी बीड़ होगी ना तो उस खातर बैठे हैं, तू मन्ने इतनी फिक्र करे। बालक भी पढ़ेंगे हमारे, स्कूल में भी जाएंगे। रुपया के मामले में कोई कोनी बैठा रहंदा, सब पीछे पैर कर ले। आप क्यों ना समझते इस बात ने? तू स्याणी क्यों कोन बेदा पड़वान लाग रही है मन्ने? यार मैं घर आली हूँ थारी, थारे बारे में बुरा कोन सोचूंगी। वे बालक थारे थारे कोनी, मेरे भी हैं, उनके भविष्य की चिंता मन्ने भी है। थम तो अपने कुणबे पे मुंह धो रहे हो, पर मैं ना धो सकती, क्योंकि मन्ने बेरा है रुपया के मामले में कोई किसे का कोन्या। लोग लुगाइयां के मन पाट जा हैं, वो तो फिर भी थारा भाई है। जब तक परमात्मा चाहवे है ना, ना तो मन पाटते अर ना परिवार पाटे। तू खामखा की भड़क ले है, तेरे तै कह कह लुगाई मैं लिया छेक। सुनो, जे थारा जी ना मानता तो मैं कह दूं माँ तै या बात। के? माँ, म्हारे रुपये म्हारे धोरै रहण दिया। कोई जरूरत नहीं है कहने की। एक मोटरसाइकिल ए कढ़ा लो, कम तै कम एक टाइम का तो सुख हो जा। जांदी हाण तो चलो पैदल मजबूरी है, आंदी हाण थारी गैल हूँ तो मोटरसाइकिल पे बैठ के तो आ जाऊँ। एक बात बता, इब खेत में न्यू नी बेरा कै चक्कर कट्टे हैं दिन में के। अरे मोटरसाइकिल पे तेल तो लागेगा, खामखा का खर्चा नहीं करया करते। और ये गाड़ी हमारे मोटरसाइकिल पे घूमे, ये पानी में चलावे हैं। अरे इनकम उल्टी इनकम है, ये म्हारा तो जिसा। यही बात तो मैं खेत में समझाऊं थी, उड़ै तो समझ में ना आई। मेरा सारी समझ में आ री, तू आगे नो ले। माँ, अरे तू के शकरकंदी ही भूनै है चूल्हे में दोपहरी में? हाँ बेबे, आगी तू। और रह आवे थोड़ी हाण उड़ै, हैं? न्यू तो देख ले, घरां भी जाके काम करना है, सारा काम पड़या है। घर ने मेरे बराबर की बहू है माँ, हाथ पाँव उसके भी चालै अर काम वा भी करे है। रोटी पानी का यो तो सारा करके गई थी, और के रह गया? टोकनी लेके गई थी पानी की, और पानी लेके उल्टी आ ली। एक कोस पर जा अर एक कोस पर तै उल्टी आवे है, उस पर कोनी हो काम कुम। तो मैं भी जहाज में बैठ के कोनी गई, 100 कोस पैदल गई हूँ और 100 कोस तै पैदल आई हूँ। तेरा दिमाग खराब सै के? क्यों स्यामी बोलण लाग रही है माँ के? ए, माँ ने ना दिखता माँ के बोलण लाग रही है। ना, ना, देण दे भाई जवाब, बड़े बाप की हो जाएगी या। स्यामी बोल कर बड्डा कहा है ना ये। हाँ जी बेटा। माँ, मेरे पे चिल्लाण पे ध्यान है बस, और किसे चीज पे ध्यान कोनी। के तो मेरे तै न्यू कह दिया करो, अक अपनी इन औलादां ने खेत में गैल लेके जाया कर। देख इस छोरे की हालत। आ गया था, हाथ धोए थे। फिर पैंट कोनी पहर सको थे। तो 2 मिनट में बिजली पड़गी, घाम लिकड़ रहा ऐसा भूंडा। पैंट पहरा के इसने कॉलेज में भेजेगी तू? मन्ने बेरा 2 मिनट हो गए, 2 घंटे हो गए। काम कर ले, देख ले रे, इसने राख ले। क्या ना करके गई, मन्ने बताओ ना। छोड़ तू, दूसरी बात या, थारा की गू खोरी मैं क्यों करूं भाई बेबे? मन्ने तो अपने जाम दिए, पाल दिए। के बात है? तेरे पोता पोती कोन्या? हाँ, तो फिर पोता पोती भरोसा राखी। हैं? कोई बच्चे अपने नै भूखे रखूं, चाहे तिसाए रखूं, ए माँ, बोलता क्यों ना रे? मैं बोलण लाग रहा। तो सगी सै कोन्या। कितने ते भी, समझ गया? तेरा दिमाग खराब है के? क्यों मन्ने भी सुनवाण लाग रही है? डटती नहीं है चोंच तेरी। के बात, तो बोल्या ना जांदा, चोंच थारे कोन्या। ले पकड़ इसने। जब देखे जब भाई सींगां कै माटी लाए रहे है, अकोड़ बरसी की को फसल माँ, मैं पेलूं। मान जा। के मान जाऊं? ना मानना को बाबा, ठीक कही तमने। जब अपने बेटा में भेदभाव कर सका, अपने जामेड़ा की कोन्या, तो मेरे ले जामेड़ा की कड़ै तो थी। बेटा इसने डाट ले। इसने डाट ले। माँ तो डटी पड़ी सै। या तेरी माँ कोन डटती। दे बाळकां नै भी न्यू बेरा है, हाँ, कितनी जचावै है, हैं? माँ, बाळकां नै तो सारा, अरे जो ही भी सिखाओगे, वही तो सीखेंगे ये। अरे खूब बढ़िया सीखेंगे थारे तो भाई। तेरे तो छोरे नू सोच ले, लिकड़ लिए। पर मारी तू क्यों सारी हाण इतना माथा गरम तू भी मत रख्या कर। हाँ, हाँ, मैं रखूं बेटा, कोई बात कोनी। माँ होया ही डांड करे, तेरा कसूर कोन्या। बना दी क्या? ले मैं होक्का भर लूं। ले पानी। वो मैं नू कहूँ थी। हाँ, बोल। माँ, इबकै सैलरी आवै ना, तो थोड़े ज्यादा रुपये दे दिए मेरे तै। ज्यादा रुपये मैं दे दूं, हैं? मैं खराब करदा हांडूं रुपये जो तन्नू लागे कि तेरे मैं नू कोना कहती थम खराब करते हांडो हो, नू हूँ खर्चा पानी के थोड़े ज्यादा दे दियो, क्योंकि थम देओ ना, वो तो रसोई का सामान आ जा है, बाकी मेरे धोरै तो ना बचदे ना फिर 100-50 रुपये। तो काम के तन्नै 100-50 का, मन्नै बता दे, मैं ल्या दूंगा तेरी सारी चीज। काम तो के हो था, नू है प्रिया आवा ना, जब एक दो साड़ी दिवाई जा उसतै, अर इब जोड़ के धर लूंगी ना, तो नू है कुछ ज्यादा दिवा देंगे उसमें। तो इबे कौन सी प्रिया आगी, आओगी जद दिवा देंगे, इबे पहले क्यों भड़क ले तू? आवा तो कोना, फिर नू है वा आवा ना, जब रुपया हाथ में ना पांदे। वा आवै इसा टाइम में, महीना का कती आखिरी में आओ, नू नी पहला आ जाऊं, आराम तै सारी चीज हो जाएगी। तम मेरे तै दे दियो ना, संभाल के धर लूंगी, कि एक दो साड़ी ल्या के धर लूंगी पहली उसकी। दे दूंगा रुपये तेरे तै, रुपये की बात सीधी कह देंदी कि प्रिया खातर रुपये चाहिए तन्ने भी। सीधी की थी, तमने के दिखा कोना के? इसे तो वह भी से भले कोना जो उसने टाइम तो सारी चीज मिल जा। तो मन्ने तू बताओगी जद्दे बेरा पाटेगा घर की चीज। चल ठीक है, इब तो बता दी, इब तो कर लियो। ठीक से ले। रोटी भी बन रही है। आऊं रोटी खाने। लड़की घर में बथुआ मेथी का भी फर्क क्या होगा? हाँ, ठीक सै तो सुना है। है मेरे यार, किसी बात करण लग रहा है। घर आए रहा भाई, जिंदगी इस घर में रह के रहेगी, कट रही म्हारी तो। बाहर निकलने की कोशिश करा हाँ, फिर वाए बन जा। अरे जिंदगी या सै यार। फोन कट गया हो तो मैं भी आ जाऊं। के हो गया आज ये? अरे मच्छी वाला काम चालू करया था और सारा सौदा ठप हो रहा है तो। कोई ना, पहली बात कोन रही, जिंदगी सारी नहीं चल रही। चल ठीक, चल भाभी आएगी, फिर करूँ फोन। के कहती बता? एक तो इस प्लाट की सफाई करवा दो, ये कंडे कुंडे मेरी धोती में उलझ जां, नई साड़ियां पाड़ दे हैं। सफाई करवा दो, बुहारी काढ ले, हो जाएगी सफाई। और के बाहण करूँ इसमें? इतना काम ना होता मेरे तै, ठीक है? अच्छा। हाँ। ट्रैक्टर ले दूं, बाहण करी जाइए अपने। नू थारी भाभी कर दे तो जल्दी हो जांदा। भाभी करेगी, जिद करेगी, ये तो तैं कर ले। तैं भी इस घर की छोटी बहू सै यार, छोटी बहू का कोई फर्ज होया करे, वो निभा लिया कर कदे कदे। यो काम तो मैं कर लूंगी, कोई बात कोनी। पर थमने बेरा है, जब पिछले साल वाली फसल खराब हुई थी ना, उसका मुआवजा आज या काल में आण आला सै। सही बता। सही बताऊं हूँ। अच्छा। और जब ना ध्यान दिया ना, तो थारा भाई एक आना कोन देगा माँ ने। माँ पे ना गया तो अपने पे भी ना आवे। बावली सै के, माँ का अकाउंट बाणे है रुपये दिखे, और माँ के अकाउंट में आऊंगे तो रुपया ना गायब कर दूंगा, एक रुपया उसका कोन जाने दूं। ठीक सै? तो वा नू बाट देखे जा के सारा म्हारा रह जा, उसका आधा में सबर कोन्या, के आधो आध मिल जा है। सब कुछ चाहिए उसने तो। अरे नू देखना चाहिए, किल्ले बो है, मजे ले रहा है जिंदगी के। वा तो लेवाएंगे भाई, म्हारा हक सै म्हारा, हैं? अर सुन, मौज वाली बात इसी सै, माँ का ऐसी फूंक मारूंगा, माँ एक रुपया कोन दे उसने, सारा रुपया मेरी को झांपा होगा, टेंशन ना ले। बेरा थमने किल्ला बोवा वो, लेकिन उसकी बहू को इतना डिठोरा रहे, हर बात बात पे या बात कह दे है कि किल्ला तो हम बोवां, अर थम खेत मां के भी ना झांकते कदे, अर फिर भी म्हारी कमाई ही बरतो हो। वा नू ना देखती कि हम आधा हिस्सा लेवां हां, बल्कि जो आप ही कमावां ना, उस बात की उसके सुहान कोनी, नू कह आपकी कमाई तो धड़ में धर ल्यो। कि वा बात सै ना, हम कमावां वो म्हारा हक का कमावां, पढ़ लिख रहे हो जिद कमाओ हो, पर वो तो सिर का काम करे है ना, तो सिर का काम में तो हिस्सा देना पड़े है। या बात काढ दियो कान्या हम तै, थारा भाई का भी। टेंशन ना ले, इसा काम कर दूंगा, समझ में कोनी आओगी उनका। हाँ बस ठीक सै, तो ना समझ में आओगी तो कर दियो। अर इब है ना, आज तड़कै में जाके ना बात कर लियो माँ गेल। आज तड़कै में कोन्या, आज ए बात करूँगा। और इब्बे टेंशन ना ले, अर माँ कै ऐसी फूक मारूंगा, समझ में नहीं आओगी। ठीक सै तो। ठीक। इसने तो मैं कर लूँगी साफ, बुहारी ठा लूँ। हो जा तो ठीक सै, ना हो तो ट्रैक्टर आला बुला दूंगा प्रदीप ने, अपना आप बांध के जागा। कोई ना, कर दूँ ना। रुपया अगला आप देगा, आप ही ने रुपये देने हैं, तू क्यों भड़क लिया कर इतनी? पालक की जगह बना दी, इसी सुथरी पालक होगी। पाछले साल पड़ोसी भी खाएंगे, देख ले। ए माँ। हाँ बेटा। क्यों बावली हो रही है? अरे पालक वो होगी, परला प्लाट में बोलेंगे पालक ने, हर ने। वो ना छोड़ते प्लाट में सूर, वो मरवा दिया कांटा। मन्ने के मरवा, यो कंडा है, यो पेड़ सा है, बेलगिरी का पेड़ सै, तो इसके तले खड़ी होगी, कंडे लागेंगे। ओहो। अरे तो कितनी बार कहा करूँ माँ, तो काम ना करया कर, काम करना हम रहे, तेरी बहू रही काम करने में। हाँ, के कहा था तू? ए माँ, कहूँ तो के था, बस समस्या में अलझा रहूँ सूं किमी न किमी करण में। के समस्या आ गई हो? ये गांव में कोनी सरपंच ने प्लाट काटे थे, हाँ, हाँ। उनमें उन्होंने दुकान बना दी। अच्छा। तीन दुकान बिकाऊ है। तो बोला, भाई, एक दो तेरे पसंद आवे, वो ले ले। ले ले जब। मैं सोचू दिया ही था, फिर मेरे दिक्कत भी रहे ना टैक्स वाली, वो रुपये जितने आओ ना, वो सारे दिखाने पड़े मने। अब मैं ले रुपया में लूंगा, तो नू बेरा पाट जाएगा भाई, ये तो मोटा सौदा करे है। सही बात सही, या तो। ये 1.5 लाख रुपये जरूरत है, 1.5 लाख रुपया वो मुआवजा कोनी आवा, वो दे दी मन्ने ते। मुआवजा का आओगा फिर उनकी तो भाई मन्ने जरूरत है ना, इसके तेरे भतीजे का एडमिशन करवाना है। भाई, एडमिशन पाछे भी हो जाएगा। और नू कह दिया अगला ने, के दिक्कत हो, फीस पाछे दे देंगे। अरे क्यों माँ? थोड़ी ना आ रहा, तने बेरा ना, प्राइवेट स्कूलां में भाई पहले फीस ले हैं, अरे ये भी यो स्कूल में भेजण जोगा हो रहा है। ले, वो तेला यार राजाट, उसते कह दिए, उसे स्कूल में जा सा, वो भी के रुपये मांगेगा, क्यों माँ? भाई, किसी बात करण लाग रहा है, कोई किसी का ना होता। अर ऊं भी तेरे भतीजे की पढ़ाई का सवाल है। अर भाई, मन्ने तो उससे के ऊपर उम्मीद है रे। भाई, तन्ने किससे तो उम्मीद हो, पर रुपये तो लूंगा मैं, क्यों माँ? भाई, ठीक है, ओ न्यू है, दुकान मिल रही है तो मिल जाएगी तो मिल ले जाएगी। हाँ। और फिर दुकान जरूरी कोना माँ, पढ़ाई जरूरी है। ओ भाई। अर तू भी इसकी मेरे में बोलण लाग रही। बात सुन ले पहले तो, ठीक सै ना, बड्डा है, बड्डे की जगह पे सै, रुपये लूंगा मैं, किले हैं सीर के, और सीर के रुपये कोई बरत ले जी। बात सुने, सीर के किले पर रुपये कोई बरत ले ना, तो बाड़ी का मुआवजा आया, और नुकसान मेरा हो रहा है, तेरा नहीं। ले, नुकसान तो उसका होगा जिसके किले होंगे, किले माँ के सै, तो नुकसान तो माँ का होया है वो। अरे, बोल। मेरी बात सुनो, कोई बात ना, इब रुपया है ना, तो इब का यो ले लेगा बेटा। हाँ। क्यों ले लेगा माँ? साल खराब हो जाएगा छोरे का। अरे इस तो न्यारा मन्ने दिखे भी के है, तन्ने अपना प्यारा लागण लाग रहा, मन्ने अपना नहीं लगेगा। कसूता काम सै माँ, देख, अपना तेरा मेरी चाल पड़ी इस आदमी का। इसी भाभी और इसा यो हो गया। अरे बेशरम आदमी, तने थोड़ी बहुत शर्म कर ले, तेरा अरे छोटा शर्मा तो तू ले। अरे मन्ने अपने हाड गला दिए खेत में काम कर करके। न्यू तो मेरी लुगाई आधी बैरंग बरगी होली, वा काली, हैं? वा काली बैरंग बरगी होगी। अरे शर्म कोनी आवे तने, मोटी होंदी जा सै वा, शर्म कर ले किमे। या बात बोलूं था पहला। अपने आप पहले देख ले, तू नहीं होता के मोटा? फिर मैं कमाऊं सूं, और सारे काम करता रहा हूँ। ओ भाई, कमाओ है ना, तो अपना काम अपनी कमाई तो चला ले। मेरा वीर, हाथ जोड़ा ले, ये मुआवजे के रुपया कहने मन्ने जाड़ पीस है। वो तो लूंगा मैं। माँ, तू बताओ कि तू करेगी फैसला, सीधी बात सै। कहते तू ना ले। अच्छा, ल्यूं तो गए। ना लेगा। माँ करेगी फैसला, ठीक सै ना? कर पर माँ फैसला कर तू आज। वो तेरे दिन हो गए, मन्ने भी खामखा दे तुड़ांदे। वो मेरी लुगाई ठीक है, कहा करे? अरे ओ मेरे भाई, कोई बात ना, क्यों रोला करो हो? 1.5 लाख की तो बात सै, ये भी पैसे में दुकान ले। 80,000 रुपये तो फीस के जाएंगे उसके। ले। ठीक सै, यो क्या मन्ने भी चाहिए है? यो देऊ कोन्या रपिये माँ, सारा सौदा पर कुंडली मार के बैठेगा नू, और किम्मे कोन्या करे यो। ये जबान ना डांट ले, इसा कुंडली मारनी होंदा ना मैं, हाँ। इब ती इतना कुछ भी ना पावा। सारा सौदा साफ कर गया तू, किम्मे कोनी छोड़ा मेरे तो रतन है। अरे तन्ने तो भरया घर दे दिया तेरे दादा मन्ने, कि मैं कोनी छोड़ा। दे दिया, इस भरया घर में किम्मे कोन्या, पुराना घर था रहा मेरा, अरे घर में बैठ गया तैं। आ जियो, तू बैठ जा उसमें, तू बैठ जा उसमें, अरे मैं रह लूंगा इसमें। मन्ने दे दिया दान तेरे ते, ठीक सै? राख, मार रुपये कढ़वा के लेके दे दिए मन्ने, ठीक सै ना? देखे ना इसा करणवीर है, 1.5 लाख रुपया बाबत जाड़ बड़ा साते कुणबे की, मेरी लुगाई ठीक है अगर, और देखूंगा तुमने सारा ने। हेलो, हाँ माँ। ए, मैं न्यू कहूँ थी, मैं बाट देखे फोन मिला लियो सूं। बेरा कोनी के लंबा चौड़ा बिजनेस छेड़ रखे बेबे। तू तो आप तो फोन ना करे, न्यू कोनी पूछा माँ ठीक सै के। के करूँ माँ, तने इतने बड्डे घर में ब्याह दी, इब इनका 15-20 तो नौकर चाकर लागे रहे हैं, और फिर शिष्या का महल यो, इतनी बिजी रहूं मैं सारा दिन, बस बुझ जाए ना तू। ए बेटी, ताने तो मारे ना, क्या की कमी सै? अच्छा जमींदार तेरा बटेऊ, खेत में जावे, 100 चीज ल्यावे, 100 ढाल की सब्जी बोवे। और के, या तो है ही माँ। चल बाकी छोड़, और बाकी इतने काम का बेरा है तो यो कहण का तो मतलब ही ना बणता तेरा, क्यां में बिजी रह। और फिर दो दो ये ऊपर तळा के बाळक होगे, इनने सामणा मुश्किल हो जाए माँ। मैं न्यू कहूँ थी, बाळक स्कूल में ना जाण लागे हैं, तू आ जा ना, 5-4 दिन रह जा। ना माँ, सारांश तो जाण लागे गया, क्यों ना जाते? और आऊंगी कट्ठी, चिंता ना करे। इब के एक रात खातर कोनी, हफ्ता 10 दिन खातर आऊंगी। रहण दे, मेरे तो न्यू भी याद ना आवे अक कोई सूट सिमा के पहरा के भेजी हो। 1 घंटा आओगी, 1.5 घंटा आओगी, 2 घंटे आओगी। इब का मन्ने तो अपने चा पूरे। इब काल आओगी ना, जब मैं तन्ने अड्डे पे पाऊंगी, तेरे सूट साटां की गठड़ी बांधे, अर ओड़े ते सिर पुचकार के, तेरी मान मून करके ना, अर बस में बिठा दूं, ठीक सै? साले होगे माँ, जब मैं नू कहण लाग री, हफ्ता 10 दिन खातर आऊंगी, एक बार ग्यू कट जा है, दोनों बाळकां ने भी ल्याऊंगी गेले। मेरे तो जचे कोनी बेटी। माँ, इब लिख के दे के जाऊं के, नू बता दे, कोर्ट में आ जा, ल्या उड़े साइन मार दूंगी। ए, तू सावळ बोल, कोर्ट में जाओ म्हारी दुश्मन। तू न्यू कर, इब काल घणी नी ना, तो 10 दिन डट जाइए बेटी। मैं भी अपनी बेटी ने अपनी मनपसंद के सूट सिमाऊंगी। पक्की डट के जाऊंगी माँ। और माँ बेटी बतलावांगे दुख सुख की। कई ये दिन हो गए, मन्ने तो कई साल ही हो गए, न्यू याद कोनी आवे। कोई ना, ना चिंता कर, मैं इब्बे इनके कानां में का काढ दूं, अक ग्यू कटे पीछे जाऊंगी मैं हफ्ते 10 दिन। तो एकदम तो बताऊंगी तो इन पर 100 बहाने तैयार पाऊंगी। घाल तो देगी ना तेरी सासू? क्यों ना घाल देगी सासू, के हो रहा घालण ने? बांदी थोड़ी हूँ जो काम खातर आड़े राखे जांगे। बेरा नी, मैं तो कई बार फोन करूँ ना, जिब न्यू कही खेत में जा रही है और फोन धरगी घरां। खेत में तो जाइए रहूँ हूँ माँ, पर कोई ना, इब के मैं आऊंगी तो चिंता ना कर। देखिए, कदे तू खेत में चली जा और तेरी सासू मन्ने बका दे कि थारे घर खातर चाल रही है। हाँ, बावली हो रही है कोई मेरी सासू। ए, ठीक सै बेटी, मैं भी बाट देखूंगी। और सुन, उसके गिंदोड़ी के सुथरे सुथरे सूट आ रहे हैं, मैं ले आऊं तेरी खातर। हाँ, ठीक सै, देख लूंगा, थारे पे जो होता वो कर लियो। ओ हो हो, कर रे। रुको, रुको, के हो गया? अरे हो के गया? अब बाड़ी में नुकसान नहीं होया था? 1.5 लाख रुपये आणे होंगे मुआवजे के। बाबूजी न्यू कहे है कि न मैं लूंगा, दुकान लेणी है मन्ने। फिर थारी माँ ने तो कह दी होगी, अक हाँ बेटा, तेरे रुपये हैं, तेरा ही हक है, इसका क्या हक है इन पे, ले लिए तेरा जी करे उतने। कही होगी नी या बात? यो ही तो दुख सै, अक माँ भी उसकी मेर में लुभे है। बस तो फिर मेरे तै क्यों बताण आए हो, थारा भाई है, पकड़ा दियो। और ऊं भी मेरा क्यों खून फूकण लाग रहे हो ये बात करके? मैं फिर उनके खिलाफ बोलूंगी, फिर थमने भूंडी लागूंगी। अरे भूंडी ना लागती मन्ने, अर ना तेरा खून फूकता, उनने भी मैं करड़ी कह आया हूँ। माँ जै कोए सा इन रुपयां कै लखा गया ना, मेरे तै बुरा नहीं होगा। आजकाल में आ जाएंगे, कढ़वा के मैं रुपये, अर तेरे तै दे दूंगा स्याणी। अर एक काम करिए, उन टूमां ने लियाइए पहला, अर जै आगे तै तन्ने टूम दे दी है ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा, ध्यान रखिए। आगे तै तो कोन दूंगी, अर पीछे ने भी मैं तो थारी वजह तै दी थी। अक भाई में घणा लाड है, ले वो भी कामयाब हो जाएगा। मन्ने नू ना बेरा था ये इतनी बुरी करेंगे म्हारे में। अरे मेरा तो लाड है, मैं तो लाड मानू हूँ, पर यो तो कोन्या मानता। अरे यो 2 रुपया बढ़िया कमावे है, इसने न्यू भी कोन्या अक भाई दुखी होता हांडे इसका, हैं? होली बोलो, अब इन्हें बाहर के लोगां ती तमाशा कोनी दिखाणा। इब तक सब किमे चटाया है इनते, फिर इब इतना तेज बोल के क्यों बुरे बणो लोगां की नजर में? अरे मेरा स्याणी सांप सा लड़ गया मेरे, जब माँ भी उसके कहना बोली। अरे 1.5 लाख रुपए की तो बात थी, मैं 150 लाख भी दे दूं इसते जो मेरे कहे में चालत है। कोई बात नहीं, थम मेरे तै पकड़ा दियो नू के नू, अपनी टूम छुटवा लेंगे, अपना बुढ़ापा का सहारा है, आगे काम आऊंगी वे। मन्ने ना इन रुपया का भी दुख कोन्या, जितना इसके बदलण का है ना। बळन दो, एक ना एक दिन होणी थी या चीज। यो इतना बड्डा गाम नू ए ना बस रहा, ये भाई भाई न्यारे होके बस रहे हैं, ना तो पांच सात घर पावे एक गाम में, समझे? मेरे तो ना बल्कि ये पछतावा हुआ है स्याणी, अक जै शुरू तै तेरी बात मान लो ना, मैं ठीक रहूंगा। पहले मैं तन्ने धमकांता रहा, तन्ने खुरकांता रहा। शांति, इब मान ली, वा भी बढ़िया बात है। इब अपने बालक बराबर के कोनी होए हैं, छोटे हैं, इब भी उनके बारे में सोच लेंगे ना तो फायदा में रवांगे। ठीक कह सै तू। ले मैं दूंगा तन्ने पीसे, अर यो काम करिए टूमां आला, हैं? ठीक सै, खेत में जाओ के? हाँ, जाणा तो था, पर एक बार तो जाण की करो। देख रहा आराम तै। ओहो, थाम ले भाई। भाभी, राम राम। राम राम देवर, राम राम। राम राम तो ठीक सै, एक बात बता, घर में यो के कर रख्या तन्ने? घर में किमे ना, थोड़े पालक के बीज गेर के आई हूँ, मखा हो जाएंगे, पालक हो जाएगी। अरे बढ़िया बीज भी बो लिया करे, बिघन के बीज बोण लाग रही तू। तन्नै बेरा कोनी के? अरे पालक बैंगन का बीज हो है के? मन्नै तो आज बेरा पट्या। अरे पालक का रायता बना ल्यो, साग बना ल्यो, रोटियां मंगा ल्यो, 70 जगह काम आ, आयरन की कमी पूरी हो जावे। अरे भाभी, पालक का तो किमे बना ले, पालक तो बढ़िया हो सै, फिर जो घर में तन्नै बीज बो राख्या ना, उसकी बात करूँ सूं। अरे तेरे ये दो छोरे सैं, अर तू इनमें भी दुबाच करण लाग रही, कौन सी अच्छी बात सै तेरी? अच्छा, अरे सिखा के ले आगे। बताई है सारी बात, सिखाणा के होता, इसनै ना दिखती। काका, तो पीसे आ लिए, दवा दे। अबे रे, पीसे आ लिए, छोरां नै देंदी क्यों कोनी पीसे तू? ओ देवर, भाई भाइयां का है, प्यार प्रेम तै बूझी है अगले नै। अगले नै कह दी, भाई मेरी मजबूरी है, मन्नै ले लेण दे वा दुकान। राजी राजी न्यू ना कह दी अक ले ले भाई। राजी राजी तो मन्नै भी कही थी, अक छोरे की फीस भरणी है, स्कूल में एडमिशन करवाणा है, पीसे की जरूरत मन्नै है, मान ली तमनै? क्या ना मानना थी? ऐ भाभी, तू एक बात बता, इतनी दुबाच क्यों करण लाग रही सै? अर तू मन्नै के बताओगी? अक देवर, मैं भी आड़े रहूं सूं, किते अमेरिका ना रहंदा, मन्नै सारा बेरा सै। अक यो छोरा कितना कमाऊ सै, शरीफ सै, अर वो कमाऊ भी सै, फिर भी उसका भोभा भरण लाग रही सै। हैं, एक नै तो सिर पे बिठा राख्या सै, एक नै पायां में गेर राख्या सै। कौन सी अच्छी बात सै तेरी? मेरी बात सुण, ये एड़े तेड़े लाण की कर दे टाल, ठीक? ये दो बासण सबके हैं अर सबके खुड़के हैं, पंचायती बणन की जरूरत ना है। मेरे छोरे हैं, मन्नै देखणा है अर कुणसा कुणसे हिसाब तै राखणा है। अच्छा। ठीक है? अर बिजली ना पड़गी, 1.5 लाख रुपये उसती दे दिए थे। अरे रहण दे, छोरे मेरे भी सैं, मेरे भाई के छोरे सैं, आंगलियां नू दूर कोनी हो। अर यो सुण, मजबूरी में गया मेरे धोरै, जब तक इसी भली वार नै तो घर की रामायण घर में सुलटा लिया रे, मेरे ताईं खबर भी कोन जा रे। तू सै ना भला। आंगली ना करे मेरी माँ कानी। हाँ, आंगली ना करे, काम में इसे करे सै। तू भला है ना? हाँ। भला, साथ दे 2 एक लाख रुपया की। अरे, मैं तो साथ दूंगा। बस तो फिर की रगड़ क्यों नहीं फिर? तन्नै उड़ै कहनी थी, अक चल भाई, तेरी माँ ना देती ना, तन्नै 2 लाख रुपये मैं दे दूंगा। तार दे तेरा। अरे, वो तो सारी घर धरती नै यो बोण लाग रहा। हाँ, फिर? हैं? यो छोरा कदे हल भी ना धरै उड़ै धरती में, अर फिर भी इसका भोभा ना भरता, के जुल्म हो गया? अरे तो नाज थारे घर में ल्यांदा होगा कमा के, अक बाहर फेंक के आओ सै, मन्नै दे के आओ सै। ये सारा सौदा। हाँ, रखे सै। भाई। तू भी घाट कोनी, ये लखण समझ गया? मेहरबानी के सै, और ये लखण इसके सै। हाँ। ये लक्षण है ना, मेरी बात का एक का लास्ट का जवाब दे दो, तुम पीसे कोन दो? पैसे तो दे दिए भाई, इसने मैं दिया है उसका सरपंच का। ओए! टाल सै भाई। काका, कोई बात ना। कोनी 1 रुपया। कोन दो? कोनी देवां 1 रुपया। अरे दो, किस तरह कोनी, अगले का हक सै। आप देखा, अरे एक बात बताऊं, भाई का हक खागा ना, वो कदे भले नहीं भरेगा। ठीक सै। हाँ, ठीक सै। दोनों माँ बेटा एक से हो रहे सैं। गोद ले ले इसनै, अर तेरा हक दे दिए। अरे यो तो गोद लो अर चाहे ना लो, पर ना मेरा भीतरला भर लिया आज थारे तै। ना तो तन्नै भाई कहण नै जी करता, अर ना तन्नै माँ। कोई बात। किया, यो तेरा एक का बेटा है, बेटा दूसरा कोना तेरा। ए भाई, ना बेटा। रो तो ना सही। बस। देख ले, आ जा रे। अभी मान ले भी। ये शर्माई पकड़ रखी है, काका दे टमाटर। हाँ, अरे डूब गया के? अरे गोद ले ले तड़का तू भी, तेरी माँ कह देगी। बेटा, के कर रहा है? सुणे, अरे डट जा बेटा, सुणे, ओए, छोरा, अरे सुन ले संजय। के बात होगी काका? बेटा, वो रोला करके नै गया, वो रुपया नाट के, अर वो गुस्सा मोटरसाइकिल लेके आ सै, अर बेरा कोनी बा झुंझल में के हो जा। सुनो के? अच्छा, अरे सुणे, अरे छोरा। सुनो के? सुन ले। ये भगवान के करेगा यो? सुणती कोन के था? के जीणा रह गया? इसे इसे भाई होया करें के? अरे माँ, या माँ, माँ तो वो होया करे, अपणा बाळक जो दिखे ना, हाथ दुखी है, आज के काळजे का ला ले, अक मेरे बेटा नै किस चीज की जरूरत सै। अरे, इसतै जरूरत बताए पाछे भी वो यो प्यारा लागे है। अरे ना अच्छी ढाला बेरा है, वो गलत सै। या गुलामी की जिंदगी मन्नै कोन चाहिए भाई, कोना चाहिए। इसतै अच्छा कर ले संजय अपणे आप नै खत्म। होगा इब तो राजी? आऊं हूं तेरे धोरै। भाई रे, भाई रे, सुख तै बसिए रे तू रे। तेरा भाई नहीं छोड़ेगा तन्ने। अरे माँ, इसने छाती कै लाइए, मैं तो ना लाया तन्ने कदे। छाती कै लाइए माँ, मेरे भाई ने ध्यान राखिए, मेरे बालक का भी। स्याणी रे। संजय, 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 ओए। छुड़ा के, काका। स्प्रे, स्प्रे। छुड़ा के, मेरी आंखें ना खोल दे। संजय। काका, काका, करना। बेटा, बेटा। छुड़ा के। संजय। आंखें ना खोल। बेटा। काका, बोल लो ना एक बार। छुड़ा बोल। के। मन्ने किमे कोनी चाहिए। बेटा। मन्ने रुपया तै मतलब कोनी, सब किमे दे दिया उनते। एक बार उठो ना काका, मैं थारा हाथ जोड़ूं, एक बार इन्हें खड़ा कर दो। काका, एक बार सुनो के, सुनो के, मैं रही थारी गेल्यां तो थामने किसकी जरूरत है, नू बताओ। बालक बाट देखे करने, सुनो के, उठो रे। बेटी। भाई। ले माँ, संभाल ले। होगी, होगी तो राजी माँ। बहुत गलत करया थमने। थोड़ी बहुत भी शर्म कोनी आई? रुपये इतने प्यारे हो गए तने। इसी माँ तो हमने धरती पे भी ना देखी। इन बालकां का के कसूर था? मेरा के कसूर था? थमने वो एक बार भी रोकण की कोशिश ना करी। बतेरा रुक्या, रुकण आला था वो। झूठ ना कह माँ, ते झूठ मूठ भी एक बार तू नू कह देती ना, अक बेटा डट जा, तो इतना नालायक ना था वो बेटा, अक तेरे ऊपर होके जावै। मेरी कदे मानी तो कोन्या उसने। अरे माँ, के मानना था वो? बेबे, वो म्हारे ऊपर ना मरया, वो तेरे ऊपर मरया था, क्योंकि उसने तू सिखाया करती कि वो भी रुपया खा गया, ये भी रुपये खा गए, सारा रोला रुपया का। तन्ने चाहिए थे धन, ये धन के चक्कर में तू आपका धणी ने खुद खा गई। माँ पे क्यों ब्लेम डाला है? माँ ने थोड़ी ना ताड़ा था। दूसरे ने बदनाम जब करया कर, जब अपना आपा सही हो। छोरा तन्ने खाया है। अर्जू। और फिर तेरा तो धणी गया, तन्ने तो और मिल जाएंगे, बस। माँ ने थोड़ी ना मिल जाएगा। बहुत होगी। माँ ने और बेटा तो नहीं, पर और रुपये ना मिलेंगे। और थमने भी भाई नहीं, देवर नहीं, और रुपये ना पाओगे। बस, बस, या इसा रुपया छापण की मशीन ना था वो। खेती का आया करता, सब लुगाई अपने घर के बारे में सोचा करे, तू कोन सोचती के? तू बांट दे ना अपने धणी की कमाई, दिखा। तू बांट दे, हराम की है। बस तो, वा हराम की थी के? तो मुआवजा आया था, कौन सा हमने खा लिया था थारा, दे दे और उल्टा। पर सब्र तो ना था धणी बीरा का। खा लिया सब किमे, सब किमे थारा है इब। थारी छाती पर छोड़ के गया है। देख ले माँ, मरे की आँख सीळी कोनी हो यार, इस बात आवे, देख ले, लुगाई का मुंह है करके बोलण का। 6 महीना लुगाई जुबान कोन्या काढे। तू आपा देख, तेरा होठां पर तो लिपस्टिक कोनी उतरदी, तेरा हाथां में तो चूड़ा कोनी उतरया। मेरा के धणी मर रहा जो मैं चूड़ा तारूं तेरा दुख में? खाया खुद ने आपका धणी, और के बेरा माँ, इसने जाके ने खेत में कास करियो, जब मरया वो, धोरे तो या थी ना, अपनी वजह से थोड़ी ना मरेगा वो। वो तो मैं जाणू और मेरा भगवान जाणे बस। तो आज तो पहले भी सुणाया करती उसने मैं, आच्छी भूंडी भी कह दिया करती, पर उसने कदे मरण की कोना सोची। आज तो पहले उसका समझ में कोनी आई थी, अर इब उसका समझ में आ गई थी। आज तो पहले तो थारे झूठे प्यार की पट्टी बंध रही थी उसकी आंख्यां पे। हाँ तो मरना की हाल होया, रह के दिखावे है, भाई ने भाई करके दिखावे है। थारा किमे ना बिगड़्या, इनके सिर पर बाप ना रहा और मेरे सिर पर खसम ना रहा। तन्ने तो बेटा के बराबर बेटा खड़ा मिल गया दूसरा, तेरा के बिगड़ गया, तन्ने के खो दिया? मन्ने क्यों तड़ा है? माँ, यही बुरे पुलिस थाने करेगी, इसकी बकवास मेरे पे तो सुनी ना जांदी। लुगाई आवे है, के कहेंगी, या इतनी जोर जोर तै चिल्लाण लाग रही, कोई दुखे कोन्या। अर डूब तो तू न्यू गई। अरे कै दिन होए हैं इब्बे, अर तू ये सन सन के सूट काढे, तन्ने शर्म कोनी आंती थोड़ी बहुत? अरे ये चूड़ी भी पीर, ये पर आख रहा, खुद एक एक बंगड़ा पहर के खड़ी होगी, मन्ने नाम मारा है, आपा कोन देखती। या बात तो कह्या करता, अक माँ घणी सुथरी बीरबानी लेणी ना चाहिए। मन्ने के बेरा था, अक बेटा न्यू जागा। थारे तै मैं बोलण जोगी सूं ए कोन्या, क्योंकि जो माँ अपने पेट तै जामेड़ा की ना होई, वा दूसरी पराई जाई की के होगी? तब क्यों रोवै है जब? रोऊं तो अपने कर्मां में हूँ, और अपने बालकां ने देख के रोऊं हूँ। खेत में जाके न मार के भी तो या आई सै, इब और नए नए रास्ते टोलेगी, इसका भरोसा ना करे माँ। मैं तो किसे का ना करती बेबे, बेटा गया तो मेरा गया, किसे का के मरा गया। भगवान देखे है। बोले भाई ना थमने भी कोन्या। भाई न बाहण भतेरे, बाहणां न तो भाई मिल जा, अर लुगाइयां न खसम मिल जा। बेटा किसने मिल रहा है? बेटा तो मेरा गया है, मन्ने। किस मुंह तै बोल रहा है तू ये बात? ए वो छो में बाहर लिकड़ के गया, थारे में तो कोई सा गेट पे भी खड़ा नहीं पाया मन्ने। अक छो में लिकड़ के गया, के बात हो जा के ना। थम सारे भीतर चा की चुस्की लगाण लाग रहे। थोड़ी भी शर्म कोन थारे। मेरी हिम्मत कोन्या, मैं रो रो छक ली। इब तो आंख्यां ने भी जवाब दे दिया, अक कोन्या आवां हम। ठीक है, इब तू चाहे रो चाहे हंस, अब मन्ने दुखी ना करे, मेरे ते किमे कहने की जरूरत नहीं, मैं तेरे आगे दोनों हाथ जोड़ू हूँ। ठीक सै, तन्ने न्यू लागे ना मेरी उस तो मरया है, तो ठीक सै बेबे, मर गया, मरा गया। जो माँ बाप की ना माने ना, वो बालक सदा न्यू दुखी होया करे। जब तक कहा करे, कल की आई होड़ रांड बेटा ने न्यू दूर कर दे है माया ते, माया का के जीना रहे है। लायक तो तू ना थी, बेटा तो तन्ने ना सुहाया। इतने एक हांडी में दो पेट कर दिए, थोड़ी भी शर्म ना आई तन्ने। इन छोटे छोटे बालकां कानी भी ना देख्या तन्ने। माँ, कद ताईं शोक मनाओगे? रोया तो के उल्टा आ जाएगा ननदोई? और ल्या रोया तो आ जा तो ल्या मैं भी रोण लग जाऊंगी। प्रिया ने भी कह दूंगी, तू भी रात दिन रोया कर, वो उल्टा आ जाएगा। और के करूं बेटी मैं, मेरा जोर तो कोन चल रहा। मेरी फूल सी बेटी रेता में रुलगी। माँ, के तन्ने ही दुख है? दुख तो हमने भी है। के करां पर? नू बता दे ना, के करां? और रोया तो किमे समाधान कोनी हो माँ। समाधान तो दिमाग तै सोचना पड़ेगा। उस छोरी का भी कोई हल काढ़ना पड़ेगा। दो दोनों के बालक हैं उसके। मेरी बेटी कानी देख्या भी ना जांदा। छज्जा पर तै टूट के ईंट गाल में पड़ गई। आओगा वो ठोकर मार जाएगा, डली डली किंड जाएगी मेरी बेटी। माँ, या बात के थमने छोटी कह दी? हम मरे थोड़ी ना हाँ, जिंदा हाँ। नू ठोकरां में ना रुलण द्यां, म्हारी ने ले आवांगे अड़ै। बेटी, मन्ने बेरा है, मेरी बेटी उड़ै कितनी की दुखी रहा करदी। वो बोल के ना बताया करदी तो क्या हो गया, मन्ने उसका चेहरा सारी बात बता दिया करदा। कुकर बालक दुखी है, कुकर वा लट्टा पींद होई रहा करदी। इस बात का तो बेरा ही था माँ, अक वा दुखी थी। बड्डा छोरा स्कूल में जाण को भाव रहा है, उसका एडमिशन तक ना करवाया उनने, तो इससे बड़ा तो के करेंगे वे? कौन किसका हो बेटी, देवर जेठ कोई किसी का ना हुंदा। एक खसम मरया पाछे हजार दुश्मन खड़े हो जाए। अर वो हो गया मेरी बेटी गैल। थम चुप हो जाओ, थम नू ना करो। इब थम नू करोगे तो फिर हमने कौन संभालेगा? उस छोरी ने कौन संभालेगा? कोई है थारा अलावा? मैं टूट गई बेटी, मेरे पर धणी आला दुख ना उठ्या था, ये बेटी भी बराबर में रांड होगी। बस माँ, चुप हो जाओ, उसका भी समाधान काढ़ांगे। ठीक है, आपां चालांगे एक बार उनतै बात करके ना, और अड़ै ले आवांगे उसने। और थम रो ना, संभालो अपना आप ने। सही कहो है बेटी, उड़ै ठोकरां में ना छोड़ूं मैं मेरी बेटी ने। लो, चाय पी लो या। वो नहीं, भीतर में चल। माँ, पीनी पड़ेगी, सारे काम करने पड़ेंगे। ऊपर वाले, मेरी बेटी ने किसका के बुरा करा था और के मन्ने करा था। चुप हो जा माँ। कोई फायदा कोन्या मन्ने जीण का, कोई रास्ता नजर ना आता। पर मैं क्यों सोचूं किसे के बारे में, जब उस्से ने नहीं सोची, जब वो कुणबे के सहारे मन्ने अर बालकां ने छोड़ सके है, तो मैं भी छोड़ दूंगी। आप पाल लेंगे, आप कर लेंगे। म्हारे तो सगे ना होए, बालकां के तो सही। प्रिया। आंसू पोंछ। कित चले गए थे ताऊ? वो के करा थामने? थामने मेरा, 2 दिन हो गए, बालक पापा पापा करते हैं, उनका पापा ही ना दिखता। बस। ये घर के अपने कोन्या, इनके भरोसे छोड़ के गए के मन्ने अर बालकां ने? ये एक सेकंड देख के राजी कोन्या। मन्ने बेरा। वो तो, तमने इतनी बड्डा कदम ठा लिया, एक बार भी मेरी शक्ल आगे कोनी आई, एक बार भी बालकां का चेहरा आगे कोनी आया। देख, मन्ने तो बड्डा कदम ठा लिया, लेकिन तू कोई ऐसा काम मत करिए तो जिस तै इन बालकां की जिंदगी खराब हो जा। तुम कित जाओगे? इनने तेरे तै बहुत घणी उम्मीद है। मन्ने तो गलती कर दी, तू या गलती ना दोहराइए। मन्ने उम्मीद कोनी थी के थारे तै। मेरे एकली के बालक हैं, के सपने देखे थे। मैं टाल कर दूंगी इस रुपया की, मन्ने जरूरत कोनी। प्रिया, रोवै ना। मन्ने थारी जरूरत है, मन्ने किम्मे कोनी चाहिए। मैं हमेशा तेरे साथ हूँ, जब भी आंख बंद करके मन्ने याद करेगी, मैं तेरे पास हूँ। इन बालकां की जिंदगी खराब होण तै बचा ले, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। अर इनका सहारा बण तू। के बात, ये बात तो हमने ना सोची। मैं गैल गैल भाजी गई मोटरसाइकिल के, नू सोच के कि मेरी आवाज सुन के रुक जागा, कोनी जागा आगे। कोनी ना। पर थारा गुस्सा इतना बढ़ गया अक तमने मेरी आवाज ही कोनी सुनी। होणी ना कोई नहीं बदल सकता प्रिया, होणी थी या। तमने नू ना लगता? बस यहाँ आंसू पोंछ। रोवै ना की, मेरे तै वादा कर, चुप हो जा। मैं वादा करूँ, मैं अपने बालकां खातर जीऊंगी, उनके बारे में सोचूंगी। वादा करूँ थारे तै, मैं थारे तै वादा करूँ, मैं संभालूंगी बालकां ने। मैं कदे कोई गलत कदम ठाण की ना सोचूं, पर कित चले गए? सुनो के? माँ! माँ! यो ही साथ रह गया के अपना? मैं क्यूकर जीऊंगी मैं? मन्ने कोई रास्ता ना दिखता। अरे तन्ने थोड़ी बहुत भी शर्म ना आई? तन्ने एक बार भी नहीं सोची? बेबे, न्यू कर, ये दोनों टाबरां नै आड़ै छोड़ जा, अर तू अपणा बेशक जा सकै है। इन्हां हम अपणे आप पाल लेंगे। मेरा खून सै, मेरा बेटे के हैं, मैं इस औलाद नै आप पाल लूंगी। ना माँ, जै मैं थमनै आड़ै तै भेजणी हूँ ना, तो चली जाऊंगी, पर अपणे बालकां नै छोड़ के ना जाऊं। इब इन्हां के सहारे दिन तोड़ने मन्ने, मन्ने कोई और सहारा ना चाहिए। मैं इन्हें क्यूकर छोड़ जाऊं रे, दोनों ने लेके चली जाऊंगी। बेटी, किसी बात करे सै? क्यों चली जाई बालकां नै लेके? इसमें आधा हक तेरा सै इस घर में, और उरे ब्याह के आ रही सै। देवर। हाँ। तू फाफट मचाण लाग रहा है। फाफट के मचाऊं सूं, हिसाब की बात कहूँ। छोरे गेल था घर। अच्छा। इब ना है इसमें किम्मे। अरे रहण दो, थारी बात ने तो छोरा मार गिरया, ना वहाँ जिंदा पावर। तेरे बरग्यां नै तो घर के माहौल खराब कर रखे हैं। काका की इज्जत इसी हो रही है, उस दिन नहीं आंदा, किम्मे नहीं होणा था म्हारे घर नै। अच्छा। ये क्या हो काका सारी? अरे तामी उस दिन रुपये दे दो छोरे ने, काका। तो आराम तै रह ले यार वो। काका। फालतू बात रख रहा है। तू ऊंचा बोलो। काका, यो म्हारा घर का मैटर है, बीच में बोलण की कोई जरूरत नहीं है। अच्छा, मैटर मेरा भी कुणबा सै। हमने वो जेठ लाया था बीच में, थारी वजह तै, इसकी वजह तै वो मर गया। इब हमने या भी देख्या चुका, बेबे तू जो मरे थारी वजह तै। ए! चली जागी आराम काट देना है। माँ, माँ। सुन्नी लाली छोरी, इसकी माँ जीवै है बे, और इसका भाई जीवै है। सुन्नी के लगा ली, ठीक कमा तो इसका हक भी के हो रहा है? चुप रह, के बद बद के बात करे है। तेरी बराबर की बांह कट गई। अरे एक हाथ आला, तन्नै शर्म ना आंदी? अरे बरोबर में भाई नहीं तो भतीजे तो खड़े हैं, ये भी ना थमने अच्छे ना लगते। तो भतीजा रखण लग रहे, म्हारा रख लेंगे माँ पे। माँ होके ने, अरे अपणी कोख ने लुगाई अपणे बालकां खातर छड़ियां में रोटी पो ले, पर तू लुगाई कोनी, डाण है डाण, जो अपणे बेटे ने खागी। मैंने ना खाया अपणा बेटा, मेरा बेटा खाया तेरी बेटी ने। खबरदार है, जे मेरी बेटी कानी आंख भर के लखा भी गई तो। ले जा अपणी ने, जा। क्या कर ले जावां मौसी? क्या करके आ रही है, भाज के कोना बड़ रही इस घर में? अटके बोलिए, अटके बोले। हाँ तो के गलत कहूँ हूँ, ले जा अपणी बेटी ने अपणे। क्यों ले जा? तीन गाड़ी बरात की गई थी ब्याहण खातर। बरात आग के बाहर के सात फेरे लेके आई है। तो जिसके लिए जिस गेल आई थी वो ए कोन्या। अरे मर गया तो क्या हो गया? उसकी औलाद तो जीवै सै। मैं तो सै। चुप रह जा। हक लेंगे और आड़े रहेंगे। कक का टेटवा बीचो। मैं तो जी, मैं सारे पहले से जानता, मार दूं मैं। बीच दोगे, रगड़ दूंगा जेल में, पां मारोगे। सुनो जी, किसे ने जरूरत कोनी, इब्बे इसकी माँ जीवे है, मरी ना है। अर के कहे, छोरे गेल था सब किमे, इसके दो खसम और खड़े हैं, गोबर खाए काल ना कटे। आगी के समझ में? एक खसम मरया है, आड़े इस घर में कांध कढ़वा दूंगी न्यू 1 मिनट में। न्यू ना सोचिए, अक एक तेरा बेटा मर गया तो इसकी दुनिया खत्म होगी। आड़े मैं रहूंगी और आड़े मेरी बहू रहेगी, आड़े मेरी छोरी रहेगी। और थारे इतना डंडा हलक में देके चौकी थाने में न्यू गोड्डे डूंगा राह घलवा दूंगी मैं। माँ, तू चाल ना। तू चुप रह, तन्नै बहुत दुख सहन कर लिए। माँ। मन्नै बहुत पहले ना ठा लेणी थी। माँ, ये राक्षस इंसान है, तू न्यू सोच, जब इन्नै वो 6 फुट का ना छोड़्या, ये मेरे बालकां ने ये राक्षस है ना, तो मैं डेढ़ राक्षस हूँ, डंकणी हूँ मैं भी। अरे बेटी, तू चली जागी ना, तो ये तो मौका देखे सैं, आगे चली जा, तो सारे पे कब्जा कर लिया, जमीन पर, घर पे, कित्ते कोन जाणा। अरे भाई, भाई खातर है ना, जान दे दे, पर तू, तन्नै के बेरा, तन्नै खुद नै मारया हो बिड़ा के, क्या है के? जितने उसके रुपये मिलेंगे ना, सारे इन बालकां के नाम करवाऊंगी। जितनी उसका जमीन आओगी, इन बालकां के नाम करवाऊंगी। और इस घर में तै एक एक ईंट गिणवा दूंगी, उल्टी गिनती शुरू होगी थारी, न्यू सोच ल्यो। हाँ। चल भीतर। कानून तो तमने सजा देगा। कोई जरूरत कोनी रोण की, कोई जरूरत कोनी। इन आंसुआं ने अपनी कमजोरी ना समझे, ये हथियार बणा। ये न्यू ना समझे ये दरिंदे, कदे न्यू सोचे तू रोए जागी, गिड़गिड़ाए जागी, और ये समझ जाएंगे, इन पे कोई असर कोनी होंदा, पत्थर है ये। अरे बेटी, जो दबे और शरीफ बणे ने, उसने घणा दाब्या करे दुनिया, और ना जीण दिया करे सै। हैं? चल। शामी खड़ी हो इनके। आज ये कोर्ट में केस करांगे। वो फिर केस की के जरूरत सै, रवा है तो रह लेगी, काट देगी। घर है, के जरूरत हाँ, जान की? बता, केसां में के धरया है जब तन्नै राखणी है ना अपणी छोरी आड़े। न्यू कुकर रह लेगी, पूरा हक तै रहोगी, पूरा हाँ, तो डिठोरत है। फिर जब डिठोरा इसमें के है, तू कहण लाग रही, मैं ईंट कढ़वा दूंगी, कढ़वा दिए। के बात है? तावळे ये पता लगी है तो। लिकड़ गई है कड़ी। हो जा गलती। चल, चलो रे। चौधरी ने न्यू कोनी मानने। अच्छा, ठीक। इनका इलाज तो करवाणा पड़ेगा। ले, हम तो न्यू सोचां थे अक चुप में देख्या, उस दिन तू सामी हो जांदी ना, तो ना तो वो बटेऊ मरे और ना इन बालकां के सिर पर तो बाप का साया जावे। पर तू ना माँ मैं बसा लूंगी, ना मैं बसा लूंगी। बसा तो तू लेगी, पर जो रतन था ना, वो गया बेटी, इस घर में खात खात रहगी। पर इन बालकां के कसूर सै, तू लेके नहीं न दर दर की ठोकर खावेगी, पीर में चली जाएगी। आज तो मैं छाती ला ल्यूं, तड़कै या भाभी तेरी दुश्मन हो जाएगी। आड़े रहना है इनकी छाती पे, और आए आंसू ना ल्यावे, जब मेरी तो जामेड़ी तो आंसू ना ल्यावे। ठीक सै माँ। चल, हाँ, उतर। हम सारे सत्य हैं बेटी, तू चिंता ना कर। देख लिया भाई, मरण आला मर जे है, पर वो एक बार न्यू ना सोचे के पाछे तेरे घर आली भी सै, तेरे बालक भी सै। अरे के फायदा इसी मौत का जिसने मरे मरे ने भी गाल बके। अर उसकी लुगाई के एक थप्पा लाग जा है के या डाकण है, खागी म्हारे छोरे ने। कोई लुगाई अपना आदमी ना खांदी, सांस्यां का रोला हो है, पर जिंदगी बर्बाद हो है। जिसका सुहाग चल्या जा ना, उसकी दुनिया उजड़ जा है। भाई, मरना किसे चीज का समाधान कोनी। बालक रुल जाएंगे अर इन बालकां की खातर जी के दिखाओ। जिंदगी में आए हैं तो जियो हंस के, जिंदगी अगर जहर है तो पियो हंस के। जिंदगी में जी के दिखाओ, जब न्यू बेरा पाटे के बरोबर में भाई बस्या करे। मर तो कोई भी जा, पेट तो डांगर पशु भी भरे हैं, पर न्यू नहीं, डिठोरे तै बरोबर में बस के कुछ करके दिखावे। या म्हारी छोटी सी एक स्टोरी थी, एक प्रयास था थारे ताईं पहुँचाण का। भाई आच्छी लागे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो, न्यू जरूर बता दियो कि भाई किसकी कमी है, कौन अच्छा है। भाई रोशनी तो घरे उजाड़न की सै, कदे कदे बसा भी दिया करूँ मैं। राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।